जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 मा। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ आप मन देखत हव खेती किसानी ले जुड़े हमर कार्यक्रम खेत खार। खेत खार जेमा हमन बात करथन खेती किसानी ले जुड़े हुए विषय के बारे मा। तो आज हमन बात करबो कि कइसे मशरूम के खेती करे जाए अउ मशरूम के खेती करके कइसे आप मन अपन आमदनी ला बढ़ा सकत हव। ए विषय मा जानकारी देहे बर आज हमर संग मौजूद हे एक युवा ट्रेनर, जेन मशरूम के ट्रेनिंग देथे, उत्तम पटेल जी। उत्तम जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के। धन्यवाद प्रकाश जी। जी उत्तम जी, सबले पहिली हमन ये जानना चाहबो कि मशरूम के खेती आखिर करे कइसे जाथे अउ एकर उत्पादन करके एक आम व्यक्ति, एक आम जो कृषक हे, हमर किसान भाई बहिनी मन हे, कइसे अपन आमदनी ला बढ़ा सकत हे? प्रकाश जी, सबले पहले आप लोग मैं धन्यवाद देता हूँ। मशरूम की खेती जो है आजकल हमारे स्मार्ट फार्मिंग के अंतर्गत आथे। जी। मशरूम उगाए बर आप मन ला मैं बता दूं ना, हमन ला बहुत बड़े जगह के जरूरत पड़थे, ना कोई बहुत बड़े एकर बर सेटअप बनाए के जरूरत पड़थे। किसान भाई मन के घर में अगर खाली कमरा पड़े हे, इवन जे कमरा में ओमन रथे, ओकर बगल वाला भी कमरा अगर खाली पड़े हे, तो बगल वाले कमरे ले भी जो है मशरूम की खेती हमन शुरू कर सकथन। जी। एकर बर जो इंडोर कल्टीवेशन, हाँ। चार दीवारी कमरा चाहथे हमन ला। और ये जो चार दीवारी कमरा है, ये आप मन के सीमेंट के भी हो सकत है, आप मन के मिट्टी के भी हो सकत है, जी। झोपड़पट्टी भी हो सकत है, जैसने भी चार दीवारी होना चाहिए। ओमे जितना भी खिड़की दरवाजा है, मतलब नहीं है, बस चारों तरफ ले बंद होना चाहिए। जी। अउ एखर लिए का उपकरण के का जरूरत पड़थे या कतका मैन पावर कतका लगथे? नहीं प्रकाश जी, मशरूम बर जो किसी प्रकार के उपकरण की जरूरत नहीं पड़े, क्योंकि यार खेती है, एकर बर बस जो हमारा बीजा थे मशरूम के, जी। कुछ केमिकल है जो आसानी से हमन ला मार्केट में मिल जाथे। और जो हमर फसल उगाए के बाद जो किसान भाई मन जो पैरा के खेत में जेला छोड़ देथे, जी। बस वही जो वेस्ट मटेरियल है, वही सब ला यूज करके हमन मशरूम की खेती करथन। और जी। एकदम जीरो कॉस्ट बोल सकत हन एला हमन। हाँ। कुछ लागत आथे, जीरो तो नहीं बोल सकन, हाँ। लेकिन बहुत ही कम कॉस्ट में बहुत ही अधिक मुनाफा किया जा सकत है मशरूम के खेती ले। जी। उत्तम जी, एखर पूरा प्रोसीजर ला हमन समझना चाहबो। जेन मन पहली बार अगर मान लो मशरूम के उत्पादन करना चाहत हे, पूरा प्रोसीजर ला समझना चाहबो। पहली दिन ले आखिरी दिन तक का एखर प्रोसीजर रहिथे, कैसे एक अच्छा ढंग ले हम मशरूम के उत्पादन कर सकत हन? देखा प्रकाश जी, क्या है, मशरूम उगाना बहुत ही, मतलब, ज्यादा कोई बर्डन वाला काम नहीं है। जी। एकदम बहुत ही सिंपल है। सबले पहले का जो काम शुरू होथे, जो हमारा वेस्ट मटेरियल है, ठीक। जो पैरा या गेहूं के जो कटिया किसान भाई मन फसल के बाद खेत में छोड़ देथे, ठीक। वही, मतलब, वेस्ट मटेरियल ले हमन ला मशरूम उगाना है। तो एकर बर जो हमार पैरा कटिया थे, ओला छोटे छोटे हमन ला काट लेना है, लगभग 1 ले 1.5 इंच। अच्छा। ओला काटे के बाद में ओला हमन ला ट्रीटमेंट करना है, मतलब ओकर शुद्धिकरण करना है एक प्रकार से। जी। तो शुद्धिकरण करे के दो तरीका रहथे, एक तो हमन ऑर्गेनिक रूप से और दूसरा इनऑर्गेनिक रूप से जी। कर सकथन। तो पहले हमन बताबो ऑर्गेनिक में। ठीक है। ऑर्गेनिक में जो हमार चूना पाउडर है, जो घर पर नॉर्मल चूना यूज होथे, वो चूना पाउडर में भी ओला ट्रीटमेंट किया जा सकत है। जो हमार 100 लीटर पानी है, ओमा 1 केजी चूना पाउडर लेथन और ओला अच्छा से घोले के बाद में 10 केजी लगभग ओमे जो हमार पैरा या गेहूं के कटिया है, ओला डुबा देथन। डुबा दे के बाद में 16 ले 20 घंटा बाद ओला निकाल लेना है। निकाले के बाद में अच्छा से ओला सुखा के जो हमार पॉलीथीन बैग आथे मार्केट में, तो ठीक। पॉलीथीन बैग में जो कटिया है और जो हमार स्पॉन है, मतलब मशरूम के जो बीज आथे मार्केट में, जी। ओला डाल के हमन ला कमरा में लटका देना है। अगर हमन इनऑर्गेनिक के बात करबो, ठीक। तो हमारे केमिकल आथे बाविस्टिन और दूसरा है फार्मालिन। एकर द्वारा भी एला ट्रीटमेंट किया जा सकत है। जी। और ट्रीटमेंट करे के बाद में एला वही 16 ले 20 घंटा सुखाना है। और सुखा दे के बाद में जो हमारा पॉलीथीन आथे, वो पॉलीथीन में कटिया डालना है और जो बीजा ला डालना है, ओला पैकेजिंग करे के बाद में हमर जो मशरूम उत्पादन कक्ष है, जेमे हमन ला मशरूम ला लटकाना है, हाँ। ओला मशरूम ला हमन हैंगिंग विधि से लटका सकत हन। जी। और अगर हमन बात करथन एक 10 बाई 10 के कमरा में, मतलब 100 स्क्वायर फीट में, आराम से हमन 150 ले 200 बैग आसानी के साथ लटका सकत हन। जी। जी। जी, तो अगर हमन ये समझना चाहबो कि कतका दिन में ये जो फसल है वो तैयार हो जाथे मशरूम के, कतका दिन के इंतजार करे ल पड़ही? देखा, मशरूम के जो लाइफ साइकिल है, वह टोटल जो है 2 महीना के मान सकत हन हमन। हमर जो पहला फसल है, वो पहला फसल है लगभग 20 ले 30 दिन में, दूसरा जो तोड़ाई है 30 ले 40 दिन में, जी। और तीसरा जो तोड़ाई है 40 ले 50 दिन में। मतलब मोटा मोटी आप मन 2 महीना के एकर लाइफ साइकिल मान सकत है। जी। अगर एक लाइफ साइकिल में बात किया जाए एक बैग में, क्योंकि हमर मशरूम में का है, पैकेट पैकेट या बैग बना के किया जाथे एकर खेती ला, तो एक बैग में मान सकत हन कि 1.5 ले 2.5 किलो एवरेज मशरूम जो है निकलथे। जी। उत्तम जी, ऐसे आमतौर में देखे जाथे कि जो मशरूम है वो बरसात के दिन में ज्यादा बिहिनिया। तो का ऐसे हे कि सिर्फ बरसात के दिन म एखर खेती करे जा सकथे या फिर आम दिन म भी एखर खेती करे जा सकत हे? अच्छा, देखा, मशरूम का होथे, मशरूम जो नॉर्मल दिन म निकलथे, वो हर अपन हिसाब से निकल जाथे, मतलब वो सीजनेबल मशरूम बोल सकत हा। जी। लेकिन हमन ट्रेनिंग एकर बर लेथन कि हमन ओकर हिसाब से नहीं हो, मतलब ओकर हिसाब से सीजन ना होते हुए भी ओला अच्छा से निकाल सकन। वैसने भी मशरूम जो है कई प्रकार के रथे, तो अलग-अलग जो मशरूम है ओला अलग-अलग निकले बर अलग-अलग हिसाब से जो है जी। टेम्परेचर और आर्द्रता की जरूरत पड़थे। तो मान के चला हमर 12 साल, मान के चला एक साल में 12 महीना रथे, जी। तो 12 महीना में हम अलग-अलग मौसम में अलग-अलग मशरूम ले सकत हन। जी। जैसे बरसात में निकलथे, ओला हमन पैरा मशरूम बोलथन, ओला लेथन। ओकर बाद में ऑयस्टर मशरूम है, जेला हमन ढिंगरी मशरूम बोलथन। जब गर्मी थोड़ा सा बढ़ जाथे, तो हमन जो है ऑयस्टर मशरूम में सजर काजू प्रजाति लेथन। जब थोड़ा गर्मी और बढ़ जाथे, तो मिल्की मशरूम लिया जाथे। जी। और ठंडी जब ज्यादा बढ़े रथे, तो हमन बटन मशरूम के जो उत्पादन ले सकत हन। जी। लेकिन उत्तम जी, अगर बात करे जाए सही तापमान अउ एक सही वातावरण मशरूम बर बहुत जरूरी होथे, आप मन बताए हो। का एक एकदम आइडियल तापमान होना चाहिए और का एकदम आइडियल ओखर लिए वातावरण होना चाहिए, जेखर से एकदम बहुत अच्छा ढंग ले मशरूम ला उगाए जा सके? देखा प्रकाश जी, एकर बर मैं बताना चाहा कि हर एक मशरूम बर अलग-अलग तापमान चाहिए रथे। अच्छा। जैसे हमन बात करथन हमर बटन मशरूम के, बटन मशरूम बर जो तापमान चाहिए, हमन ला 15 ले 20 डिग्री चाहिए। ठीक। ओकर बर जो आर्द्रता चाहिए, वो 70% ले ऊपर चाहिए। जी। दूसरा हमन आथन ऑयस्टर मशरूम मा। तो ऑयस्टर मशरूम मा जो है 20 ले 30 डिग्री के बीच मा हमन ले सकथन। और एकर बर जो आर्द्रता चाहिए, वही 70 ले 90% के बीच में चाहिए। तीसरा हमन आथन हमर पैरा मशरूम मा, जेला पैरा पुट्टू भी बोलथन हमन। ओकर बर जो तापमान है, हमन ला चाहिए लगभग 24 डिग्री ले 35 डिग्री के बीच में। और ओकर बर जो आर्द्रता है, लगभग 80% के आसपास चाहिए। और तीसरा हमन आथन मिल्की मशरूम मा। जी। तो मिल्की मशरूम मा जो तापमान है, एला हमन 28 डिग्री ले लेके 35 डिग्री के बीच में भी उगा सकथन। जी। हमन सुने हन, उत्तम जी, कि मशरूम के भी कई प्रकार होथे, तो वो प्रकार ला जानना चाहबो कि अउ कौन कौन सा प्रकार मुख्यतः बाजार में देखे बर मिलथे? अब देखा, मशरूम तो कई प्रकार के रथे। मेन जो हमर पहला मशरूम है, वो हरे हमर, जेला हमन मेडिकल फार्मा में यूज होथे। अच्छा। जेला हमन बोल सकत हन कि जो मेडिसिनल हमर मशरूम है, हाँ। जैसे कि आप मन कीड़ा जड़ी के नाम सुने होइहा, हाँ। वो बहुत महंगा मशरूम थे। जी। और आपका गैनोडर्मा है, ओमन महंगा मशरूम है। लेकिन जो हमन उत्पादन करथन, हमन मतलब कम कॉस्ट में जो जी। खाए वाला मशरूम है, जेला हमन फूड मशरूम बोल सकथन। जी। तो एमे पहला हमर बटन मशरूम आथे, ऑयस्टर मशरूम है, मिल्की मशरूम है, पैरा मशरूम है, शिताके मशरूम है। जी। ये सब मशरूम के यूज हमन खाए बर करथन। जी। उत्तम जी, कृषक भाई मन के हमेशा एक जो समस्या रहिथे, वो हे जब खेती किसानी मन करथे, तो फसल म बीमारी घलो आए ल धर लेथे। तो अगर मान लो मशरूम के खेती करत हे, तो का बीमारी हे जो मशरूम म आ सकत हे? अउ अगर यह आ गे, तो कैसे ओला दूर करे जा सकत हे? वैसे मशरूम में तो बहुत कम बीमारी ही आथे। मशरूम बर आप मन ला पहले मैं बता रहे हैं कि जो तापमान है जी। और जो आर्द्रता है, यही ह मुख्य आधार अपन के निभाथे। जी। तो हमन अगर चीज ला मेंटेन करके रखत हन, तो बीमारी बहुत ही कम आथे। अगर बीमारी आ भी जाथे, तो बीमार ला दूर करे बर जो चूना पानी आथे, ओकर घोल बना सकत हन। जो बाविस्टीन आथे, ओकर द्वारा भी ट्रीटमेंट किया जा सकत है। और एक दो छोटे छोटे केमिकल है, मार्केट में अवेलेबल रथे, जी। ओकर द्वारा भी एकर ट्रीटमेंट बहुत ही आसानी से किया जा सकथे। जी। उत्तम जी, बहुत सुघर ढंग ले आप मन जानकारी देत हो, बहुत अच्छा लगत हे। अभी कार्यक्रम में एक छोटे से ब्रेक के समय होए जात हे। संगवारी हो, ब्रेक बर रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लौटबो अउ मशरूम के खेती के बारे में अउ कुछ जो सवाल हे आप मन के, ओला जाने के प्रयास करबो। छोटे से ब्रेक बर रुकत हन। ब्रेक के बाद फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम खेत खार मा। खेत खार मा हमर संग आज मशरूम उत्पादन संबंधी जानकारी देहे बर मौजूद है युवा मशरूम प्रशिक्षक उत्तम पटेल जी। उत्तम जी, कोई भी जैसे कृषि काम करे जाथे तो सबले ज्यादा जो महत्वपूर्ण बात रहिथे वो है सावधानी। सावधानी जहां पर हटिस वहां पर बहुत ज्यादा नुकसान होए के संभावना रहिथे। मशरूम उत्पादन करत बेरा कौन कौन बात के सावधानी प्रमुख रूप ले एक किसान ला रखना चाहिए? जी, सबले पहली बात मैं बताएं कि जो सबस्ट्रेट हमर माध्यम है, हमन ला जो है सबले पहली जो माध्यम हमर सबस्ट्रेट है, ओला अच्छा क्वालिटी के देखना है। जी। जो हमर कटिया है पैरा वाला, वो पहले पानी मत पड़े रहे, सड़े गले मत रहे। एकर अलावा जो हमन जहाँ ले मशरूम के बीज लेथन, वो बीज ला देखना है कि सामने वाला खराब बीज थोड़ी देत हे। ठीक। ओकर बाद जो केमिकल लेना है, तो हर केमिकल में अलग से परसेंटेज रथे। तो हम मन ला वो सब चीज बात के ध्यान रखना है कि ये सब चीज है जो ओरिजिनल हावे कि नहीं हावे, कोई डुप्लीकेट थोड़ी है या किसी प्रकार के में परेशानी थोड़ी है। तो ये सब चीज ला हमन ला ध्यान रखना है। ये सब बात के ध्यान रखना है। ठीक। अगर उत्तम भाई, अगर बात करे जाए अउ बाकी खेती किसानी के, अगर कोनो आलू के उत्पादन करना चाहत हे, तो ओखर लिए बहुत बड़े क्षेत्र के जरूरत पड़थे। 1 एकड़ म अगर वो आलू बोइस, तब जाके ओला बहुत एक ठीक ठाक दाम मिल पाही। लेकिन मशरूम के उत्पादन कोई ला करना है, तो कतका जगह चाहिए और का छोटे जगह म भी कोई व्यक्ति ह ठीक ठाक उत्पादन कर सकत हे? देखा, आप मन बढ़िया आलू के उदाहरण देत, मैं बताना चाहा कि अगर हमन 1 एकड़ में आलू लगात हन, तो 1 एकड़ में हमन ज्यादा ले ज्यादा मान के चला 10 के, सॉरी, 1 एकड़ में ज्यादा ले ज्यादा आप मन मान सकत हा कि आप मन 1 क्विंटल ही आलू उगा सकत हा। जी। लेकिन हमर जो मशरूम है, ये हर वर्टिकल खेती है, मतलब स्मार्ट फार्मिंग है। मतलब एक के ऊपर एक। एक के ऊपर अपन रेक हमन बना सकत हन। जी। तो जो पहला रेक है, दूसरा है, तीसरा है, चौथा है, तो जहाँ हमन आलू एक फसल लेथन, जी। वही उतने जमीन में हमन जो मशरूम ला चार गुना ज्यादा फसल ले सकथन। जी। तो ये मशरूम जो सबसे बड़े प्लस पॉइंट है। हाँ। और मशरूम ला हम 10 बाई 10 के छोटे से कमरा से भी मतलब अच्छा लागत लिया जा सकत है। जी। ये अब समझना चाहबो, पैसा कौड़ी के अब बात करबो, है ना? ये पूरा जो मशरूम की खेती है, एक आम तौर पे देखे जाए तो लागत कतका आथे और ओखर द्वारा आमदनी कतका होथे? देखा, लागत के जहाँ तक बात किया जाए, तो हमन एक छोटा रूप ला देखथन, हमर जो बेरोजगार भाई है, हाँ। जो किसान भाई है, कतना काम शुरू कर सकत है। जी। अगर हमर एक किसान भाई अपन 10 बाई 10 के कमरा ले चालू करथे, तो मान के चला, एमे जो 100 पैकेट है, आराम से लग जाथे। और 100 पैकेट लगाए में अगर हमन सब्बो चीज ला जोड़थन कि हमर रॉ मटेरियल है, कमरा के है, मेहनत है, तो लगभग मान के चला, ज्यादा ले ज्यादा 3 ले 5 हजार के खर्च ही आथे। जी। तो 3 से 5 हजार इन्वेस्ट करके मान के चला, हमन 15 ले 20 हजार रुपये भी कमा सकथन। जी। तो कहे के मतलब एक बहुत छोटे से एरिया में भी अच्छा खासा जो आमदनी है वो करे जा सकत है। अब बात करबो ट्रेनिंग के, काहे कि ये एक ऐसे खेती है जेखर लिए ट्रेनिंग के बहुत ज्यादा जरूरत है, काबर कि अच्छा ट्रेनिंग के माध्यम ले ही अच्छा रूप से एला जो है वो सही ढंग से खेती करे जा सकथे। अगर कोई ट्रेनिंग लेना चाहत है तो कहाँ से ट्रेनिंग ले सकत है ओहा? देखा, ट्रेनिंग में आप मन ला बता दहा कि ट्रेनिंग में जो दो माध्यम उपलब्ध है, अगर आप मन छत्तीसगढ़ में कहीं भी रहत हा, तो आपके आसपास में जो कृषि विज्ञान केंद्र रथे, तो आप मन कृषि विज्ञान केंद्र ला ट्रेनिंग बर पता कर सकत हा। और एकर अलावा अगर आप मन ला प्राइवेट संस्थान ले ट्रेनिंग चाहिए, जैसे हमार भी प्राइवेट संस्थान में ट्रेनिंग चलथे, तो आप मन हमार ला भी संपर्क करके हमार माध्यम से जो ट्रेनिंग ले सकत हा। अगर आप मन ला ऑनलाइन ट्रेनिंग चाहिए, तो हमार यूट्यूब के ऊपर चैनल है बिलासपुर मशरूम करके। अच्छा। अगर आप मन यूट्यूब में बिलासपुर मशरूम सर्च करथा, हाँ। तो हमार पहला वीडियो दिख जाही। वो वीडियो के माध्यम से आप मन ट्रेनिंग ले सकत हा और हमार संस्था ला भी संपर्क कर सकत हा। जी। अब हमन बात करबो, मशरूम जो है वो पूरा तैयार हो चुके है। अब बात आथे बाजार तक पहुँचे के, कैसे बाजार तक ओह पहुँचे और किसान ला सही ओखर दाम मिल पावे। देखा, किसान भाई मन ला मैं बता देना चाहा, अगर आप मन ला मशरूम के अच्छा रेट चाहिए, तो आप मन जैसे ही मशरूम आप मन के रेडी हो जाथे, तो आप मन ताजा ताजा जाके मार्केट में बेचा। मार्केट में मशरूम के मांग बहुत अच्छा है। जी। और आजकल तो आप मन जानत हो कि कोरोना महामारी ले हर कोई एक प्रकार से प्रताड़ित है। जी। तो अगर देखा जाए तो पोल्ट्री फार्म जो है, चिकन से लोग मन, बाग मन खाए बर बहुत डरात हे। तो हमन शाकाहार के रूप में मशरूम ला ओमन के सामने प्रेजेंट कर सकत हन। और जहाँ तक मोला लगथे कि ये कोरोना आपदा के बाद में जो है मशरूम खेती बहुत ही अच्छे तरह से उभर के सामने आही। जी। तो अगर किसान भाई मन मशरूम उत्पादन करत हे, तो ओमन बर एक अच्छा भी अपॉर्चुनिटी हो सकत हे। अपन के जो मशरूम है, तेला मार्केट में डायरेक्ट ओमन बेच सकत हे। और सबले बढ़िया बात ये है कि मशरूम मन ला आप मन 2 ले 3 दिन भी फ्रेश रख सकत हा। जी। ओकर बाद भी अगर नहीं बिकत है आपके मशरूम मन हा, तो एक बहुत ही अच्छा माध्यम है प्रकाश जी, जी। कि आप मन जो मशरूम ला सुखा के भी मार्केट में बेच सकत हा। वाह, क्या बात है। तो कहे का मतलब ये है कि कोनो प्रकार से नुकसान होए के तो संभावना नहीं के बराबर है, है ना? तो अब जो हमन ये समझना चाहबो कि शासन की तरफ से का कुछ योजना चलत हे, काबर हाँ, बीच बीच में यहू देखे जाथे कि शासन हा जो किसान भाई है, ओमन ला प्रोत्साहित करे बर कई प्रकार के योजना चलाथे, तो ऐसे कुछ हवय का? हाँ, आजकल शासन के द्वारा भी बहुत प्रकार के जो योजना चलत हे, जेमा मुख्य हमर जो योजना है, कौशल विकास योजना के तहत जो है बहुत सारा लोन है, सब्सिडी है। हमर जो माता बहन है, ओमन बर तो काफी सारा सुविधा है। जो गृहिणी है, ओमन घर में भी अपन काम शुरू कर सके। एकर बर हमर मुख्यमंत्री जो है बहुत सारी योजना लात हे। और ज्यादा आप मन ला योजना के जानकारी चाहिए तो आप मन के आसपास जो कृषि विज्ञान केंद्र है, जो उद्यानिकी विभाग है, वहाँ जाके आप मन संपर्क कर सकत हा। लोन संबंधी और सब्सिडी संबंधी ज्यादा जानकारी आप मन ला वहीं प्राप्त हो जाही। जी बिल्कुल। तो उत्तम भाई, ये बहुत अच्छा जानकारी आप मन दिए हो, काबर कि मशरूम उत्पादन मोला ऐसे लगथे कि कम एरिया म बहुत अच्छा ढंग से करे जा सकथे और सिर्फ उत्पादन ही नहीं करना है, एकर द्वारा व्यक्ति जो है वो अपन आमदनी ला बहुत अच्छा ढंग ले बढ़ा भी सकत है। सही। तो अब जात जात मैं आप मन से ये एक संदेश चाहूँ जो आप मन दर्शक मन ला दो, काबर कि अभी ये देखे बर जाथे गांव म कि बहुत ज्यादा पलायन के खबर आथे। लोगन कमाए खाए बर बाहर जाथे अउ उहाँ जाके फंस भी जाथे। तो का आप मन ला लगथे कि ये जतका भी लोगन हे वो अपन गांव देहात म ही रहि के बहुत अच्छा ढंग ले अपन आमदनी ला एखर माध्यम से बढ़ा सकत हे? जी प्रकाश जी, मशरूम जो खेती हर सबले कर बढ़िया बात है, लागत बहुत कम आथे। जी। आप मन ल बताना चाहा कि हमर किसान भाई मन ज्यादातर आप मन देखिहा कि फसल के बाद जो अवशेष रथे, ओला छोड़ देथे, ओला जला देथे। जी। जलाए के बाद में प्रदूषण भी बहुत ज्यादा होथे। तो सबले बढ़िया बात ये मशरूम उगाए के कि जो वेस्ट मटेरियल है, उतना उस चीज ले हमन इतना अच्छा प्रोटीन उत्पादन करत हन। तो हमर जो किसान भाई है, मान के चला 200-400 रुपये कमाए बर बाहर निकलथे, तो मन अगर थोड़ा सा दिमाग लगात हे और थोड़ा सा ट्रेनिंग लेके अपन घर ले कार्य शुरू करत हे, तो जितना कमाए बर बाहर जात हे, ओकर ले ज्यादा जो ओहर ना अपन घर में जो है उत्पादन करके अच्छा एक इनकम ले सकत हे। जो पलायन के समस्या है, बहुत हद तक मशरूम से रोका जा सकत हे। जी बिल्कुल, बहुत सुघर संदेश आप मन के रहिस हे, और बहुत सुघर जानकारी आप मन सरल शब्द म हमर किसान भाई बहिनी मन ला उपलब्ध कराए हो। उत्तम जी, हमर कार्यक्रम खेत खार म आप मन आए हो, एकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। तो संगवारी, ये जो हमर संग म रहिन हे उत्तम पटेल जी, युवा प्रशिक्षक, जो बताइस हे कि कैसे आप मन मशरूम के माध्यम से अपन आमदनी ला बढ़ा सकत हो। तो खेत खार के ये जो कड़ी रहिस हे, ओमा बस अतकेच। अगला जो कड़ी रही, ओमा एक नवा विषय के संग फिर से आप मन सो यही कार्यक्रम म भेंट होही। तब तक मोला दो विदा। जय जोहार।